रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत झारमुड़ा में मतदाता जन जागरूकता अभियान के संचालन में ग्राम सरपंच तारिणी पटेल व सचिव जगजा साव, नरेगा कर्मचारी राजकुमार सिदार के अगुवाई में समस्त पंचगण, महिला प्रतिनिधि मन स्वीप अभियान के तहत में गांव के मांझा खोल में मतदाता जागरूक के खातिर म रंगोली तैयार कर जन मन ला आने वाला 7 मई के अपन अपन मतदान करे के संदेश ला घलो देवाए हवय, जहां मतदाता जागरूकता अभियान हर विकासखंड पुसौर के प्रत्येक गांव में चलितमान हवे। जे कड़ी में ग्राम सरपंच तारिणी पटेल द्वारा गांव के प्रत्येक व्यक्ति ला जन जागरूकता अभियान में जोड़े के खातिर म एवं अपन अपन वोट के हक ला देवाए बर मतदाता शपथ ग्रहण के आयोजन ला करा करके जागरूकता अभियान ला गति दे हवे, जहां मेर ग्राम सरपंच, सचिव सहित गांव के महिला वर्ग के भूमिका हर, सजगता हर घलो मतदाता अभियान में दिखाई दिस हवय। 7 मई के मतदान दिवस के दिन सब वोट देवे जावा, अपन अपन के मत के अधिकार के प्रयोग करा। के सब कका, बोबा, भाई, बहिनी सब मिल के जइहा वोट देबा। 7 मई के पोलिंग बूथ में अपन अपन वोट जरूर दिहा।